एक कविता करा देते हैं अपनी बनाई। और भाई जिसी म्हारे में दिमाग था, शौक था पहले, इब तो शौक रहा नहीं। पहले था शौक। और एक कविता बनाई हमने, कम से कम भी मेरे ख्याल में 200, 225 कविता बनाई, लेकिन बनाई सारी भक्ति भाव की। हाँ। मैंने अब उसकी नहीं बनाई। तो एक कविता याद आएगी, कुछ कुछ याद आएगी, कुछ कुछ रह रही हुआ याद आ जाएगी, वो करवाते हैं, भाइयों को बताते हैं कि असली क्या है और नकली क्या करण का, असली तो क्या है करण का और नकली क्या है। यूं बताते हैं, भाव आए थे कि इस संसार जो सै ना, इसमें कितना ही बड़ा, कितना ही धनवान, कितना ही प्रॉपर्टीवान, कितना ही बलवान, कितना ही बुद्धिमान, कुछ भी हो, लेकिन एक दिन खाक में मिल जाएगा। ये सारे का सारा मिथ्या है। तो फिर ये भाव आया कि भाई सत क्या होता है? तो फिर ये भाव आया कि विचार आया कि सत ईश्वर का भजन है। जी। सत एक ईश्वर है, जगत मिथ्या है। और शास्त्रों में देख्या, जब ये श्लोक पाया कि जगत मिथ्या ब्रह्म सत्य। जगत मिथ्या और ब्रह्म सत्य है। जी। तो फिर ये कविता बनाई, एक विचार आया था जी, बुद्धि काली बाई के घणे विद्वान हाथ के मुकाबला हो है। जी। विद्वान तो विद्वान न हो है, पर फिर भी अपनी तरफ से तो भाई बढ़िया ही बनाई। मिथ्या जगत का साथ छोड़ के तू सत की शरण डिगर जा और उस ईश्वर का भजन करया कर, भव सागर से तर जा। तर जा। अगर इस संसार सागर से तिरना है तो भजन बहुत लाजमी चीज है। यज्ञ करता हो, तप करता हो, दान करता हो, कुछ भी करता हो, लेकिन भजन बिना बात बनेगी नहीं। क्योंकि हमने जब विचार करके देखा तो शास्त्रों में तीन बात पाई। इस जीव की बुद्धि पर कहो, इसके मन पर कहो, इस जीव पर कहो, तीन आवरण हैं, तीन पर्दे। एक कहते हैं मल, जिसको पाप कहते हैं। जो हम खोटे कर्म करते हैं, जिनसे पाप लगता है ना, उसको मल कहते हैं शास्त्र। जी। और एक को कहते हैं बखशेप, जो हमारे मन की चंचलता है, रुकता ही नहीं, भाग दौड़ में बड़्या रहे है, उसको कहते हैं बखशेप। और एक कहते हैं आवरण, अज्ञान। आवरण उसे कहते हैं जो बहुत, यानी परली ओर का कुछ भी दिखे भी नहीं और दिखे भी। पिछाण में तो आवे नहीं, पर वो दिखेगा। हाँ जी। छाली छाली दिखे, जाने उन्हें बेरा कौन से के सै। उसको कहते हैं आवरण, यानी एक पर्दा, वो झलमिल कारण। कहण का तात्पर्य ये है कि ये तीन चीज हैं और इन तीनों चीजां के लिए तीन काम करने जीव के लिए जरूरी। पाप का नाश करने के लिए तो पुण्य, शुभ कार्य। खोटे कर्म से पाप लगता है, खोटे कर्म का त्याग और दूसरों जीव मात्र की रक्षा, सेवा करना, उनको सुख पहुंचाना, ये पुण्य है। जी। पुण्य एक जग में नहीं है। पर हित सरिस धर्म कछु नाई, और पर पीरा सम नहीं अधमाई। जीव मात्र को सुख पहुंचाने के समान तो पुण्य नहीं। और जीव मात्र का क्लेश पहुंचाने के समान पाप नहीं। जी। किसी प्रकार से भी किसी को किसी प्रकार बोल के, वाणी से, मन से या कर्म से किसी प्रकार किसी को दुख ना देना, तो उसको कहते हैं पुण्य। तो पाप का नाश करने के लिए तो पुण्य, और तेरी चंचलता को रोकने के लिए, इस मन को शांत करने के लिए भजन करे बिना मन शांत होए नहीं। मन की चंचलता मिटेगी नहीं, चाहे कितना ही जोर लगा। इसकी और कोई दवाई नहीं है दूसरी। इसकी दवाई यही है कि विक्षेप को रोकने के लिए भजन करना और उस अज्ञान का नाश करने के लिए ज्ञान। और ज्ञान किसे कहते हैं? शुरुआत का ज्ञान, शास्त्रों का अध्ययन और सत्पुरुषों का संग। अगर ये नहीं करेगा तो इसके अज्ञान का नाश नहीं होगा। इसको असलियत का पता नहीं लगेगा। जो दिख रहा है ना, जो मैंने बताया था ना भाई, एक हिसाब आवरण उसको कहा करे, जिसमें के दिखे तो जा, पर पिछाण में नहीं आवे। इसने दिखे तो सै, पर यो असली जानता नहीं, असली पहचान नहीं पा रहा। तो आड़ै वा कविता बनाई थी, इस मिथ्या जग की आस छोड़ के तू सत की शरण डिगर जा, और उस ईश्वर का भजन करया कर, भव सागर से तर जा। तर जा। झूठ कपट छल बेईमानी का तू कति करया कर टाला। और काम क्रोध मद में आके तने दर्पण कर लिया काला। आशा तृष्णा मोह ममता से देखे रस्सा फांसी आला। यानी ये बताया कि भाई झूठ, कपट, छल और बेईमाना, यही तो तेरे जर्रे जर्रे को जला करके भस्म करते हैं। हाँ जी। यही तो तेरी ऊर्जा का नाश करते हैं। इनको कति त्याग दे। झूठ, कपट, छल, बेईमाने का तू कति करया कर टाला। और भाई काम, क्रोध, मद में तेरा दर्पण कर दिया काला। यानी जो अंतःकरण है जिसमें झलक होनी थी, जिस उपवन में दर्शन हो, पंडित जी ने कह रखा है ना। हाँ जी। या वह बात याद करके आ गई थी। और जब यो बनाया, फिर बात बनाई है, लगाई। भाई ज्ञान बहुत सा, रूप गजब का, अक्लमंद भतेरी, और दर्शन हो गए उपवन में। हाँ जी। उपवन कहते हैं अंतःकरण को। जी। जब तक तेरे अंतःकरण के चार क्रिया शांत नहीं हो रहेगी, मन, बुद्धि, चित्त और अहंकार, ये जब तक एक घरा नहीं आ जाएंगे, बुद्धि क्या है, मन क्या है और चेतन क्या है और अहंकार क्या है, जब तक ये शांत नहीं होंगे, जब तक बात बनेगी नहीं। तो आड़े इस कविता में न्यू बताया कि काम, क्रोध, मद, लोभ, मय से, काम, क्रोध, मद, मय ने तेरा दर्पण कर दिया काला। यानी तेरे अंतःकरण पर वो मैल चढ़ा दिया जो तावड़ा सा मिटेगा नहीं, साफ नहीं होगा। जी। और आशा, तृष्णा, मोह, ममता, ये वो रस्सा है जो ना तो कुछ खोल सकेगा कोई, और ना कोई इतना उभार सकेगा, और तने जो सै ना फांसी तोड़ देगा। और घाल भी आप है, घाल भी आप है। घाल भी आप है। आशा, तृष्णा, मोह, ममता से रस्सा फांसी आला। और देखे मैं और मेरे के गया उलझ जाल में। बता दे कौन छुटावण आला? तने दूसरा कोई छुटा सकेगा के? और इतना जबर बांध लिया पाला, भाई इतना जबर पाला बांध रहा है कि मेरे ख्याल में इस पाले ने कितने जन्म ले लिया, पर इस पाले पर खड़े रहे। हाँ जी। जन्म ले सरे आड़े भी इस पाले पर आन खड़े हो। जी, जी। जन्म ले इस स्थान पर आन खड़े हो। इतना जबर बांध लिया पाला, कदे तो भूल के कोई सुकर्म कर जाए। भाई, उस ईश्वर का भजन करया कर, तू भव सागर से तर तर जा। अहम भाव मद मान छोड़ के तू सरल व्यवहार करे जा। यानी ये ही तेरा कर्म है करण का। दंभ कपट छल छोड़ के और सीधा सरल व्यवहार। भाई, अंतर्मुख वृत्ति करे, देखे ये संतां की लार। अगर तू संत करना चाहता है संत बनना चाहता है, इस सह का अंत करना चाहता है, यानी फिर दोबारा या छोड़ने के बाद तने प्राप्त ना हो। संत कहते हैं उसको तो इसने शरीर का जीमते जी, सन्यासी लोग तो जीमते जी अपनी क्रिया करते हैं जब सन्यासी बनता है। जी, जी, जी। यानी लकड़ी इकट्ठी करके और अपना पुतला बना करके और उसको जलाते हैं और फिर उसकी 10वीं क्रिया करते हैं, यानी 13वीं तक बरसौदी सारी करते हैं जीमते जी। और जब सन्यासी बनता है, जब कर्म का त्याग, क्योंकि फिर मर गया तो कर्म क्या करेगा? एक संत ते पूछी मन्ने, मखा महाराज जी, आपका पैतृक गांव कौन सा है? न्यू बोले, भगत जी, अपने पितरां का पिंडदान, अपना पिंडदान करके घर ते लिकड़्या था। ये बात। इब न्यू बता दे, मेरा पैतृक गांव कौन? मेरे पे पूछ लिया उल्टा ही। हाँ, मैंने सारी क्रिया कर दी। हाँ जी। तो ऐसा शास्त्रों में आता है। हाँ जी, हाँ जी। कि सन्यासी जब बनता है, जब अपने पूरे के पूरी क्रिया कर ले। जी। यानी जीमता जी अपनी मृत्यु की क्रिया कर दे। हाँ जी, हाँ जी। और फिर कर्म का त्याग कर दे, नहीं तो कर्म का त्याग करना कोई आसान थोड़ी है। बिल्कुल, बिल्कुल। मरे पाछे कर्म का त्याग होगा। हाँ जी। तो आड़े यूं बताओ, मेरा विचार आया था, अहम भाव मद मान छोड़ के तू सरल व्यवहार करे जा। और देखे प्रतिकूल को सहन करे और बदी ते घणा डरे जा। गौ ब्राह्मण साधु की सेवा में तन मन धन वार धरे जा। और श्रद्धा और प्रेम में भर के तू पर उपकार करे जा, ना ते न्यूए जिए और मरे जा। बता के ल्याया था अर के धर जा भाई। हाँ, उस ईश्वर का भजन करे जा, तू भव सागर से तर जा। और फिर तीसरी कली में यूं बताई, भाई फिर अगर यो काम मैं कर लूंगा तो फिर क्या करना? फिर ये करना पड़ेगा। ये भी एक कविता तो बनाई मैंने, पर बड़ा दिमाग लड़ा के बनाई थी। ज्ञानमय है कविता सारी। संत समागम हरि कथा करण नै चाहिए सत्संग जाणा, और पर निंद्या, पर धन, पर तरिया तै चाहिए गात बचाणा। और बखत उठ स्नान ध्यान कर, उस ईश्वर का गुण गाणा, और अग्निहोत्र पंच महायज्ञ करके भोजन खाणा। भाई, स्वधर्म में कष्ट उठाणा, ये करना पड़ेगा भाई, अगर कल्याण चाहता है। स्वधर्म में कष्ट उठाणा, देखिए, इस जीव का कर्ज उतर जाए और उस ईश्वर का भजन करया कर, तू भव सागर से तर जाए। और फिर चौथी कली में यूं बताया मन्ने, कहे सूरजमल प्रेम में भर के एक धर्म का खाता खोल, और लेन देन और कारोबार में देखे घाट रती ना तोल। और लाभ हानि और बैर भाव का ना अमृत में विष घोल, और हाथ जोड़ के नमन करे भाई, प्रेम की बाणी बोले। हाथ जोड़ करके हर जीव मात्र के सामने हाथ जोड़ करके और नमन करे और प्रेम की बाणी बोले, वो बोले, बोल बोले जिससे अगले के ठंड पहुंचे, ना कि अगले के जलन हो। जी। हाथ जोड़ के नमन करे और प्रेम की बाणी बोले, फिर वो ईश्वर चारों मार्ग खोले, चार मार्ग हैं उस परमपिता परमात्मा का अपने घरां जाण के चार मार्ग। वो ईश्वर चारों मार्ग खोले, यो अपने घरां डिगर जा। देखिए, उस ईश्वर का भजन करें जा, तू भव सागर से तर। तो यह एक कविता बनाई थी अपनी, जब तो भाई ज्ञानी बन रहे थे जब बनाई थी, लेकिन भाई ईब बेरा पट्या है, हम कड़े के ज्ञानी सां, के मांगां ज्ञान का। बहुत पंडित जियां की जो बातें हैं ना, उनका मुकाबला तो कोई कर नहीं सकता। मैंने संतों के शब्द भी मेरे ख्याल में 1000-1500 सीखे, क्योंकि मेरे जीवन का ये रहा, एक ऐसा माहौल रहा कि शुरू में तो मैं पहलवान बण्या। वीडियो चालू है? चालू है। शुरू में तो मैं बण्या पहलवान बचपन से। पहलवानी करते करते फिर ना, शुरू में बण्या मैं विद्वान। उस सुनारां के घरां, उस छोरी धोरै पंडित जी की बातें सीखी, कम तै कम घणी ए बात याद कर ली। और इसा तजर्बा हो गया सुणावण का, गावण का तो करया नहीं मैंने, क्योंकि कई बार गाया करता रहा मैं, तो कई आदमी न्यू कहते, "है भेड़चोदियो, तो डूमा काम करण लाग गया, गाया मत कर।" तो फिर गाणा कर दिया बंद, लेकिन बातां सुणावण में इतना माहिर हो गया मैं, अटक्या नहीं करता। फिर माड़ा सा बड्डा हो गया और स्याणा हो गया, ये तो बात है कोई 10-15 साल की उम्र में, बहुत छोटी उम्र में, जब पंडित जी गुजरया गुजरया होगा, जब ये बात मैंने सीख ली, यानी 10 एक साल की उम्र में। और फिर मैं बनना चाह्या पहलवान, पहलवानां में जाण लाग गया, स्याणा हो गया थोड़ा, और भाई घर के खुआते भी अच्छा, और काम धंधा इसा ही लिया करते मेरे धोरै। फिर मैं पहलवान भी अच्छा बण्या अपनी दाई दुआला में। और फिर जो सै ना, मैं लाग गया इन सत्संगियां में बैठण, जो ये अकतारे पर शब्द गाया करें, महात्मा धोरै जाण लाग। आड़े तै फिर शुरुआत होती है मेरी असली जिंदगी। और मैं, परमात्मा ने मेरे को बुद्धि इसी दे रखी थी बचपन में कि दोबारा सुनने की जरूरत नहीं पड़ती, दोबारा बूझने की जरूरत नहीं। जो कविता होती पंडित जी के, ये कविता भी न्यू सीखी मैंने उस छोरी धोरै कि उन्हें बता दी, मन्नै याद कर ली, उन्हें बता दी, मन्नै याद कर ली, दोबारा बूझण की जरूरत नहीं। पर मैं फिर एकला होता ना, जब उनका रट्टा लगा के ना और परिपक्व कर लेता उन्हें। हाँ, दोहराई जाओ। दोहरा लेता उन्हें सारियां। जी। फिर मैंने सीखे शब्द, और शब्द गाए भी खूब, शब्द खूब गाए भी शब्द तो, और दूर दूर ताईं संतों के सत्संग में गए, यानी नॉन जो ये है उसका, देखो उसका नाम भूल गया, उसका डेरा है ये ब्यास आळां का, उड़ै भी गए, नहीं बहुत जगह गए और बहुत शब्द गाए और माहिर होगे गाण के। एक म्हारे गांव का ब्राह्मण था, धनराज नाम था उसका, और एक उसका पड़ोसी था नाई बनवारी, वो गाया करते, तो वो मन्नै साथ रखते। और मैं गावण का और याद करण का, वो न्यू कह देते ना, भाई यो शब्द याद करना है, बस उड़ै गामते गामते याद कर लेता, फिर सुणा देता उनका। फिर जो सै ना, उस चंदगी राम के सत्संग में जो गए हमारे गांव आळे के, लाला जी के में, उड़ै आया करते पांच पंडित जी, रघुवीर, हरकिशन और यो क्या नाम था वो, सूरत सिंह। देवीराम। हाँ। देवीराम और सुरता और एक और लखमी के, एक और नाम था उसका, भूल गया मैं। ये आया करते पांच जने। और ये ज्ञानी थे। वैसे ये पंडित जी चारों ज्ञानी थे। और भाई म्हारा वो भगत जी भी ज्ञानी था, लाला जी भी। उसनै ये फिर बात करते, पंडित जी की बातां का खुलासा करते, पंडित जी की तो बातां का खुलासा करते। और सवेरे आमते 10 बजे, सांझ कर देते। उस गोष्ठी में और भी आया करते जी लोग सुणन इनकी बातां नै? गाम के आया करते घणे, सोनारी गांव जो जम्मू आया करता था, धनपत का गुरु था। उस बैठक में? उससे भी सत्संग में। अच्छा। और जब तो हमने जमुआ देख्या ना, तो वो तो म्हारे तो बाळकपण थे पहले मर लिया। पर उड़ै देख्या सत्संग में। और एक गरावड़ का आया करता जो महात्मा था, भान नाम का था, बाणिया घर का सही था। वो आया करता, दूर दूर के आया करते, गवांडा के आया करते। अच्छा। सोनारी के कई आदमी आ, ठीक। सत्संग करया करता ना, बहुत, यानी आकी था बोलण में। ठीक। वार्ता चंदगी राम की बहुत तगड़ी थी। और वो बात बताया करता, जो एक काटे बातें थी।